જાહેરમાં વિદ્યાર્થીનું ગળું કાપી હત્યા સ્થાનિકોનો ઉગ્ર વિરોધ સમજાવવા આવેલા ડે ડેમેયર લોકોએ આડે હાથ લીધા સુરત નલિંબાગેટમાં વિદ્યાર્થીના સરાજાહ હત્યા કરાઈ રોહન નામના યુવક દુઃ કાપી હત્યા કરાઈ દીપક નામના યુવકે હત્યાને અંજામ આપ્યો સૂત્ર મેયર નરેન્દ્ર પાટી સમજાવવા જતા લોકોએ આડે હાથ લીધા સુરત નલિંબાગેટમાં એક ગૂજારી ઘટના બની છે ઋષમણી નગરમાં સરાજાહ હત્યાનો બનાવ બન્યો છે બાલુ અને પાંડુના અડડા નજીકે એક વિદ્યાર્થીનું શરાશાયરમાં ગળું કાપીને હત્યા કરવામાં આવી હોવાના બનાવથી ચકચાર મચી જવા પામી છે આ ઘટના બાદ મોટી સંખ્યામાં લોકો લુકુલિંબાજ પોલીસ સ્ટેશન પહોંચ્યા હતા અને ઘેરાવ કર્યો હતો અને ન્યાયની માંગ કરી હતી સુરતના લિંબાજ વિસ્તારમાં આવેલ બાલુ અને પાંડુના અડડા નજીક રોહન નામના વિદ્યાર્થીનું શરાશાયરમાં ગળું કાપીને હત્યા કરવામાં આવી હતી સૂત્રો મુજબ દીપક નામના યુવકે હત્યાને અંજામ આપ્યો હતો જો હત્યા પાછળનું કારણ હાલ અકબંધ છે પરંતુ વિદ્યાર્થીની સરા જહેરમાં હત્યાથી મૃતકના પરિવાર સહિત લોકોમાં ભારે રોષ છે આજે મોટી સંખ્યામાં લોકો લિંબાયત પોલીસ સ્ટેશન નજીક પહોંચ્યા હતા અને ઘેરાવ કર્યો હતો ડેપ્યુટી મેયર નરેન્દ્ર પાટીલ લોકોને સમજાવવા પહોંચ્યા હતા પરંતુ લોકોએ ડેપ્યુટી મેયર ને પણ આડે હાથ લીધા હતા દરમિયાન લોકોનો રોષ વધુ ઉગ્ર થતા લિંબાયત પોલીસે અળવો બળ પ્રયોગ પણ કરવાની ફરજ પડી હતી દરમિયાન એક મહિલાને પુરુષ પોલીસે પકડવાનો પ્રયાસ કરતા લોકોએ વિરોધ કર્યો હતો લોકોએ કહ્યું કે વિદ્યાર્થીનું ગળું કાપીને સરાજહારમાં હત્યા કરવામાં આવી હતી આ મામલે પોલીસની કામગીરી સામે પણ સવાલ ઉઠાવ્યા હતા અને ઝડપી ન્યાયની માંગ કરી હતી સાથે જ લોકોએ આરોપ લગાવતા કહ્યું હતું કે સ્કૂલની બાજીમાં જ દારૂનો અડ્ડો ધમધમે છે પરંતુ કોઈ કાર્યવાહી કરવામાં આવતી નથી જો કે રોહનની હત્યા કેમ કરવામાં આવી તે અંગે પોલીસ તપાસ કરી રહી છે જ્યારે હત્યારો દીપક હાલ પણ પોલીસની પકડથી દૂર છે तीन जो रहो लाइव इंडिया टूडे न्यूज चैनल रिपोर्टर भाई साथ चप्पू मार के घटना में रोहन जो डिंडोली का रहने वाला है वो अपने मामा के घर जो पास में है वहाँ पे आया हुआ था उसके पास में जो आरोपी है उसका घर है आरोपी मामा के घर से जो रोहन आता है उसको तो मिलने वाला था फिर दोनों तो के बीच तो में कुछ बातचीत की होती है और बातचीत के बाद आरोपी ने चुप मार दिया था पुलिस तो इस एंगल में इंक्वायरी कर रही है अभी हमने जो आरोपी तो है उसको हमने राउंड कर लिया है तो थोड़ी देर में हम अरेस्ट कर लेंगे अभी तक जो पुलिस को इन्फॉर्मेशन मिली है इसमें दो एंगल पुलिस के सामने स्पष्ट कॉल पर पे आ रहे हैं इसमें एक एंगल ऐसा है कि जो विक्टीम है उसका ऑफेस आरोपी के किसी तरीके के साथ था और इसी वजह से आरोपी ने उसको तो सबको तो तो मार दिया हो या फिर एक और एंगल भी आ रहा है जिसमें हमें यही इन्फॉर्मेशन है कि जो आरोपी है उसके पास विक्टीम ने पहले भी दो बार, बार पैसे मांगे थे और इस बार किसी बार भी पैसे मांगे या तीन जो भी एंगल हमारे सामने आ रहे हैं वो तो सारी इन्फॉर्मेशन हम आपको वेरीफाई कर रहे हैं इसमें भी हमें इन्वेस्टिगेशन में जो भी प्रूफ मिलेगी जो एविडेंसिंग जो भी डेक्ट सामने आएगा उस हिसाब से हम आगे कार्यवाही करेंगे इस तो घटना में आपके लोगों की कुछ रजुआत हुई थी लोगों का कहना था कि वहाँ तो पे कुछ लोग परेशान करते हैं है। लेकिन पुलिस आए दिन वहाँ पे चेकिंग भी करती है व्हीकल चेकिंग पेट्रोलिंग रोज होता है इसके उपरात हम पाँच से सात दिन में पंपिंग भी करते हैं जिसमें कई अस्थानों के लोगों के ऊपर कार्रवाई की जाती है अभी तक उस जगह से कोई भी लोगों ने आके किसी भी तरह की कोई भी रजुवात तो नहीं की है पुलिस को कोई इन्फॉर्मेशन भी नहीं दी है इसमें से जो लोग थे जो ये रजुआत कर रहे थे कुछ लोग उस विस्तार के रहने वाले भी नहीं है इसलिए हमें लग रहा है कि कोई ना कोई लोगों को बता रहा है उनको मिसगाइड कर रहा है और इसमें पुलिस जो कामगिरी कर, कर, कर रही है इसमें कहीं न कहीं डिले करवाने की या याद करने की कोशिश कर रही है पुलिस काफी मेहनत से काम कर रही है हमने आरोपी को तो भी राउंड अप कर लिया है अब और भी हम इन्वेस्टिगेशन कर रहे हैं ताकि उसमें ऐसी हम जो इसका रूप को वहाँ तक पहुँच सके और तो उसके ऊपर कड़क से कड़क कार्यवाही कर सके नाम राजेंद्र कोहली यह है किधर की रामेश्वर रुक्षमणि नगर रुक्षा मनी नगर घटना घटना ऐसी हुई है कि छोटा सा बच्चा था उसको चाकू मार दिया गया और वो गला काट दिया उसका दिया। और हमें न्याय चाहिए न्याय के लिए हमको कुछ नहीं चाहिए जैसे मारने वाले मारने हमको पता नहीं है अगर पता होता तो हम भी जान पे जान ले लेते पर हमें वो अभी मिल गया है तो उनकी जान हमको चाहिए उसने जान ली तो हमने जान लेना चाहते जो जगह पे घटना हुई वहाँ पे कुछ अड्डा अड्डा चल रहा था हाँ अड्डा चल रहा था बहुत काफी दिनों से चल रहा है अड्डा है वो बाड़ू पांडू सब जन रहते हैं उसमें वो लोग सब रहते हैं पर आज कोई नहीं था उधर आपने इसके पहले कंप्लेन क्यों नहीं की उसने पहले बहुत कंप्लेन लिखी गई है पर कुछ होता नहीं है ने? बहुत बार कंप्लेन की है पर पैसे दबा देते हैं पुलिस वाले को पुलिस वाले का मुंह दब हो जाता है पुलिस वाले का मुंह दबा हो जाता है उनको हफ्ता मिलता है उसको क्या चाहिए गली में कितना भी कुछ हो बलात्कार मर्डर होए, वो लोगों को कुछ पड़ी नहीं है आज, आज मारने वाले को मारने वाले ने मारा है तो हमको भी उसकी जान चाहिए